पुनूह जे दास्तान मां दोस्तनि फरमाइशूं कयूं त ससुई पुनूह जे दास्तान मां ॿुधायो। जॾहिं पुनल खे ॾेर आधी राति जो खणी था वञनि ऐं ससुई निंड मां उथे थी, हलण हारी थी करे सचियूं साहेड़ियूं झलिन्स पयूं त सियाणी थी ससुई तूं वञ न पुठियां वर, अथई पंध अणांगो ॿिया बारी ॿुझनि था बर, वासींग अथई वाटुनि ते हुते केतिरा कारी हर, भटूं खोड़ भिटुनि में ॿिया विछूं अथई बलर, बघड़ रिछ भोलड़ा सने ॿुझनि सूअर, कोरल बलाऊं केतिरियूं खोड़ अथई खपुर, जबल झंग जूणेजो चई ॾाढा अथई डूंगर, पाणी न मिलंदी पनाह चए थई थाकनि ते तूं हर, छॾ तकड़ कर धर मथां ससुई मरे सुञ में। तॾहिं ससुई सतनि खे चवे पई जवाब में किबला त झलियो कीन जे ॾींहुं आउं मूर न मुड़ंदी आस, चारो वठी चांगनि वारो वर पुठियां वेंदियास, राड़ियूं रिछनि जूं ॿुधी न ट्रिप खां डिॼंदी आस, सूअर बघड़ साम्हूं अचनि त बि हेॾे न हटंदियास, पेर भल पिथूं थियनि बि केचॾे काहींदियास, हली पुठियां हो त जे आउं विंदुर वौड़ींदियास, चढ़ी जबल चोट ते आउं कूकरा कंदियास, पुनल खे पनाह चई आउं पल पल पुकारींदियास, जे मिलिया तां मिलंदियास न त घोरी जान जत में।